तो देवेश भाई एक बार सोशल मीडिया में ओकर खबर लिस ना, तो फिर हाथ पांव जोड़त, फिर माफी मांगत तो चालू हो गए रहिथे। सावन सावन जेकर जिक्र होत रहिसे, जेमा पहली बार अनिकृति चौहान अउ अनुज शर्मा संग म आइन, वो मोरे गीत रहिसे। दुनिया में कतको बर्गर सर्गर खा ले, लेकिन घर में जाके कांदा भाजी के इज्जत अलग होथे। एकर डायलॉग लिखे में यकीन करिहा, 2 महीना के कई रात जाग के अपन घर वाला मन करा गारी खा खा के डायलॉग लिखे हूँ। गड़िया, हमर प्यार नहीं होए, प्यार ढाई अखर के होथे, हमर मया होथे, सब कुछ पूरी पूरा होथे। नवा दौर जेन आजकल आहे ना, का कथे ओला, स्नैपचैट। जतका नवा दौर के प्रेमी प्रेमिका हवय, इश्क करइया हे, सब झन से मोर निवेदन हे कि सिनेमा ला जाके देखा। आन के बर्गर ल अइसे पुदक के फोटो खींच के अपन स्नैप में भेज देथे। लड़की लागत हे, "वाह रे, बढ़िया लड़का, अच्छा खवाही पियाही हे।" उधारी के बर्गर रथे वो। क्षमता तो मोर अतका हे कि मैं कई घंटा तुमन झेलवा सकत हूँ। तो सीजी बॉक्स चैनल तुमन देखत हा, मोर नाव देवेश तिवारी हे। ये चैनल ला सब्सक्राइब कर लेवा, बहुत मया मिलत हे तुमन के, बहुत जल्दी जल्दी हमन आगू बढ़त हन। यूट्यूब में देखा, सब्सक्राइब कर लेवा। बोले बिना तुमन करबो नहीं करत, तेकर सेती हमन ला कहे परथे। अब चलो देवेश भाई बर बने जोरदार ताली होना चाहिए। अउ भैया लाइट लेके जात हे तो मोला ऐसे लगत हे जैसे पिक्चर के सेट लगे, वो भी ऑफिशियल मंच वाला शूटिंग होत हे, तैसे फीलिंग आत रहिसे। देवेश तिवारी अमोरा, देवेश भाई बर जोरदार ताली होना चाहिए, काबर कि एक जागरूक पत्रकार के रूप में, एक सुग्घर कलाकार के रूप में और एक सुग्घर लेखक के रूप में हमर बीच हे, मल्टी डायमेंशनल पर्सनालिटी के संग देवेश भैया वैसे भी छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ी जो ठाठ है, जैसे अभी मैं काली जाट फिल्म के प्रमोशन पर गुड़गांव गए रहे हों, तो वहां पे रणदीप हुड्डा जी रहिसे, ओमन हरियाणवी में बात करिसे, तो मोला लगथे कि छत्तीसगढ़ में ठाठ से अगर कोई बात करथे तो वो देवेश भाई है। तो एक बार जोरदार तालियां। ओमन सिर्फ बोलथे नहीं, लिखथे। और एक बार जब सोशल मीडिया में लिख देथे ना, मोला एक ठो किस्सा याद आथे कि महाराष्ट्र के कोई साथी है जी, यहाँ के खान पान में कोई चीज पर उल्टा पुल्टा लिख दे रहिसे, तो देवेश भाई एक बार सोशल मीडिया में ओकर खबर लिस ना, तो फिर हाथ पांव जोड़त, फिर माफी मांगत तो चालू हो गए रहिसे। तो जोरदार ताली के साथ देवेश तिवारी अमोरा। देवेश भाई। बहुत बहुत धन्यवाद भाई, अतका कन तारीफ मोर पत्नी आरती से कर रहे थे, अच्छा लगतिस मोला। अकेला में कर दे, रिकॉर्डिंग कोनो करे हुए भेज दे यार। सबो झन ला जोहार। अउ मैं जय जोहार एकर बर नहीं कहूँ, काबर जय के मायने होथे प्रणाम और जोहार के मायने होथे प्रणाम। तो दू पइत प्रणाम प्रणाम कहे का मतलब है? तेकर एक ही पइत में जोहार कहता हूँ सब झन ला, है ना? सब झन ला मोर कति ले जोहार। ये सिनेमा के बारे में गोठ बात चलत हे। ये सिनेमा में बेसिकली मोला फंसाए गए हे। मैं सिनेमा लाइन के आदमी न काल रहे ना आज हूँ, गीत लिखता हूँ, गीत लिखना पसंद है। सावन सावन जेकर जिक्र होत रहिसे, जेमा पहली बार अनिकृति चौहान अउ अनुज शर्मा संग म आइन, वो मोरे गीत रहिसे। आजो जो आठों पहर आए हे तेन मोर गीत है। बहुत मया मिलथे और सबसे अच्छा चीज है, मैं कमेंट बॉक्स में जाके पढ़ता हूँ तो तुमन के जो कमेंट होथे कि शुद्ध छत्तीसगढ़ी सही तरीका से आत हे सामने, तो मोला बड़ा खुशी लगथे कि आज के दौर में जब बहुत झन सिंगर मन मोला ये कथे कि भैया थोड़ा बटलर वाला दो ना, मिला जुला के इसे कथे, है ना, इश्क, प्यार, मोहब्बत, रूहानी शब्द उर्दू के आने चाहिए तो मजा आएगा। तो मैं कहता हूँ, देख यार, दुनिया में कतको बर्गर सर्गर खा ले, लेकिन घर में जाके कांदा भाजी के इज्जत अलग होथे। तो मैं ह छत्तीसगढ़ के कांदा भाजी हूँ, जब मन लागे कांदा भाजी, रोपा भाजी खोंट लो, खा लो, तो मैं वो आदमी हूँ, तेकर मैं अपन लिखे के स्टाइल नहीं बदलाऊँ। मैं अगर कोई छत्तीसगढ़ी में शब्द नहीं मिलत हे तो फिर जरूर कोशिश करबो हिंदी ले आबो, लेकिन जब तक अतका समृद्ध भाषा 1884 में जेकर व्याकरण लिख दे गइस हिंदी ले पहली, हमर अतका जुन्ना भाषा लेके चलत हन छत्तीसगढ़ी, तो फिर का जरूरत है हमन ला, है ना? परहेज नहीं है, लेकिन कोशिश करो शुद्धता बने रहे, तो उसमें मोर कोशिश रथे। ये सिनेमा के चर्चा, जब पूरा डायलॉग के अगर सब चर्चा चलत रहिसे, अनुज भैया, राहुल थवाई जी, चंद्रशेखर भाई, लोकनाथ भाई, सब झन बैठे रहिन हे, त एक दिन अनुज भैया का अचानक फोन आथे कि तैं आ तो यार, थोड़ा काम है इसी की। कि मैं कहा, का काम पर गे तोला, गाना वाना के तो कुछ है नहीं अभी। तो कहिस कि तोला एक सिनेमा के सीन सुनात हूँ, सुनबे, सुन के का लगत है तोला। तो मैं सुनत सुनत सीन मन ला इम्प्रोवाइज करे शुरू कर दें कि नहीं भैया, ये मेरा पंच होना चाहिए, ये डायलॉग होना चाहिए। तो भैया कहिस, तहीं लिख दे। मैं कहे, मैं डायलॉग तो आज तक लिखे नहीं हूँ, छोटे मोटे एड फिल्म लिखता हूँ, गाना लिखता हूँ, लेकिन डायलॉग वायलॉग मोर से नहीं हो पाए भैया। तो भैया कहिस कि मोला तोर पर भरोसा है, तो ट्राई तो कर, दो तीन सीन लिख के देख। लिख पारे गुरु, और फंस पारे। काबर, एक गाना लिखे में एक दिन दो दिन लगथे, एक डायलॉग लिखे में यकीन करिहा, 2 महीना के कई रात जाग के अपन घर वाला मन करा गारी खा खा के डायलॉग लिखे हूँ। काबर, मोर काम तो लिखना है, लेकिन जो प्रोड्यूसर होथे ना, तेन बहुत पैसा लगाथे जी, मतलब अपन जमा पूंजी ला पूरा झोंक देथे एक सिनेमा बर। तो फिर जब देखथन कि हमर तो कम लगत हे, हमर राज जात हे, लेकिन कोनो के धर्म जात हे, कोनो के पैसा जात हे, जब कोनो के सब कुछ लगत हे, तो कलाकार के, राइटर के, गीतकार के, सबके जिम्मेदारी बन जाथे कि ओमन के भीतर ले सर्वश्रेष्ठ जो निकल सकत हे, तेला निकाले के कोशिश करे जाए। तो तुमन जो अभी ट्रेलर आए, तेमा डायलॉग सुने होहा कि हमन छत्तीसगढ़िया हन, हमर प्यार नहीं होए, प्यार ढाई आखर के होथे, हमर मया होथे, सब कुछ पूरी पूरा होथे। तो ये सब चीजें सोचे में भारी रात रात जागे पड़े, तो अपन घर में भारी गारी खा खा के लिखे होंगे, है ना? तो ये सिनेमा ला एकर बर सब झन ला देखे जाना चाहिए। काबर नवा दौर जेन आजकल आहे ना, का कथे ओला, स्नैपचैट। आज मोहब्बत होथे, काल ब्रेकअप हो जाथे, है ना? चार ठन स्नैप पाथे, हाँ, लड़का का जिंदगी बढ़िया है, कार उर में चघ रहा है, हैं? आन के बर्गर ले से पुदक के फोटो खींच के अपन स्नैप में भेज देथे। लड़की लागत हे, वाह रे, बढ़िया लड़का है, अच्छा खवाही पियाही है। उधारी के बर्गर रथे वो। जलेबा कोनो खाथे त आन कोनो थाली में फोटो खींच देथे, स्नैप भेज देथे। 2 दिन में मया हो जाथे। तहाँ पूछथों 4-5 दिन गए ले, कैसे, का होइस, तो मया चलत हे? नहीं भैया, ब्रेकअप हो गए। कैसे? मैं कहा, आने कोनो अच्छा स्नैप भेज दे होही तोर ले। तो ए दौर मा प्यार के मायने का होथे, ए दौर मा शादी का होथे, है ना, ये चीज अगर समझना है, मतलब मोर विशेष रूप से वीडियो वाला भाई, तैं ब्रेक मत करबे ना, जतका नवा दौर के प्रेमी प्रेमिका हवय, इश्क करइया हे, सब झन से मोर निवेदन है कि सिनेमा ला जाके देखा, तब जाके समझ पाही कि प्यार के सही मायना का होथे, बिहाव के मतलब का होथे। हमन देखथन, 4 दिन बिहाव होय नहीं होय रहे अउ कोनो ड्रम में बंद हो जात हे, कोनो अटैची में मिलत हे। अइसना दौर में प्यार के का मतलब होथे, एला समझे बर सुहाग पिक्चर अपन प्रेमिका ले भी दिखाना है, और जिन प्रेमिका है तेला अपन प्रेमी ले दिखाना है, घर वाला है तेला अपन घर वाले ले दिखाना है। सियान दाई ददा मन आपस में लड़थे, 30-40 साल हो बिहाव हो तभो लड़त हे, ओमन दोनों संग में ले जाके दिखाना है। एकरे में तो कहे वचन में बंधे मया के कहानी। त मोर सबसे निवेदन है कि जहाँ ये सिनेमा ल देखे बर, अउ देख के अपन अपन सोशल मीडिया में एक रिव्यू जरूर लिखिहा। अच्छा लगी तो अच्छा कहिहा, खराब लगी तो खराब कहिहा, दोनों के स्वागत है। हमन अइसना नहीं कहन अच्छा अच्छा कहिहा हमर बारे में, अरे बताहा ते मेर गलती करे भैया, अच्छा डायलॉग होना रहिसे कहिके। मतलब वो कॉमेडी सीन देखे है ना, वो का कथे ओला, तोला पुकर्री धर ली कथे, तो वो बताथे कि तिवरा दार के बेसन में धरथे। त हमन गाँव में रहे हन ना, त हमन जानथन कि तिवरा दार के भजिया खाए ले का होथे तेला। तो मतलब बहुत बारीकी से कोशिश करे हन अच्छा करे के। त तुमन सबसे निवेदन है कि देखा अउ इहाँ ले जहाँ त अपन अपन सोशल मीडिया में बात ला बताहा। एक बार सिनेमा देख ले आदमी, तेकर बाद तो मोला यकीन है कि एक बार अगर एक गांव के एक आदमी अगर दर्शक बन के पहुंच गे सिनेमा घर तक, त जाके ओकर दिमाग में गाना बाजही, ओकर दिल में मया उमड़ही, अउ अपन आसपास के आदमी मन ला जरूर बताही कि अइसना सिनेमा आए छत्तीसगढ़ में, जिन प्यार के, शादी के मायना समझात हे। अनुज शर्मा जैसे सुपरस्टार, अनुकृति चौहान जैसे हीरोइन, ये सब सिनेमा में हवय। अउ खींच खांच के मोरो कहे एक्टिंग करवा ले, मोला वकील बना दे हे, बड़े रोल देते रहे कई दिन के, लेकिन मैं लिखइया पढ़इया आदमी, एक एक महीना ले कहाँ कोनो जगह पर रही हूँ जाके डोल में, है ना। वो हीरो मन के काम है, उनका बहुत समय रहथे, हमर करा नहीं रहे। तो हम कहे छोटे रोल ले देना भाई, इसे के तो 3 दिन के शूटिंग, छोटे से रोल, सिनेमा में आही एक आध जगह नोटिस करिहा तो सुरता करिहा तुमन, वकील बने हवय। तो बहुत बहुत धन्यवाद, मंच देहे बर, आवाज देहे बर, माइक देहे बर। क्षमता तो मोर अतका है कि मैं कई घंटा तुमन झेलवा सकत हूँ, है ना, लेकिन ज्यादा गोठियाथे तेकर गोठ के वैल्यू नहीं रहे, तेकर सेती मैं धन्यवाद कहत हूँ। जोहार। भाई, ए वाला वीडियो ला एती भौजी बर दे देबे कटिंग करके ना, बहुत तारीफ करेगी ते वाला बात ला, बिल्कुल। अउ बड़ सुघर बात बोलिस हे देवेश भाई हा कि आप मन लिखहू तब पता चलही कि का अच्छा है, का कम है।